बुधबारी होरमारिन एकासे रअदर, एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना क्लास 11 अरा 12 नू बचना मनी आखिरी यानी कत्थखीरी पुथी ता ओन्टे टीपन बचतोन, आ टीप गही नामे हिके अयंग गही कत्था यानी माँ की बात। हाँ, तो ई खीरी जे रई अयंग गही कत्था, आ खीरिन टूड़ू हिके मनोहरी तिर्की। हाँ, तो नाम खीरिन दिरी मल ननर की आगे अख़ोत का खीरी नू एन्देर कत्थन तिंका रई। हाँ, एरा, एका बीरी सन्नी अरा लेल्ले रहचकन, आ बीरी अयंग अकय लोला चोन्हा संगे चिचियर मुझियर कीरना बीड़ना चेंप ती बछाबाचा, दुखन सुखन हुरमिन पखना लेखे जियन कज्जिया अरा कीड़ा अम्म ओनका रहचा। अयंग कत्थन जिया उल्ला घोखचका ती गोट्टा कया असरा खच्ची। पहें इन्ना गा अयंग अम्बर चइल केरा बिड़ना चेंप ती बछाबाचा। पहें अयंग तंग्है बई ती चबआ चबआ हूँ मोख़ताचा, खुदी चुनी नंज नंज पोसचा परदाचा, किचरी डोड्डो मल रआ लगिया। आ बारी ख़ेस्स तीखलन बीसा मला लस्सा कालर दरा किचरी कूरा बाचरआ गे ख़ेंदा चिआ लगिया। एकस्तेकिम साल गुजैर मना लगिया, यानी कि इसन टूड़ू जे बआ लगी का एका बीरी एन सन्नी अरा लेल्ले रहचअन, आ बारी अयंग जे रहचा आद अकय लोला चोन्हा ती कीरना ओरना चेंप झड़ी चिच्च हुरमी बारी आद नमन एन्देर पोसचा परदाचा, यानी तान टूड़ू जे रई आद तंग्है कत्थन आद तेंगर की नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलरिन बुझाबअना गही चिहुट नंजकी रई का अयंग जे मनी आद ख़द्दरिन एकासे पूसई परदई और एकासे अदी गही जिनगी नू दुखे खिलपत बरई। अदिन हूँ आद पखना लेखा तंग्है जियन बड़ियर ननर की एन्देर ख़द्द ख़र्रनिन सुखे उइना गही आद हुरमी बारी चिहुट ननी। हाँ, इबड़ा गा ननी आद जुदा कत्था, मुदा आद जे रई का आद ख़द्दर लेल्ले रअनर, छोटे रअनर, आ बारी तंग्है बई ती चबआ चबआ हूँ मोख़ताई, खुदी चुनी नंज नंज हूँ पोसचा परदाचा, किचरी डोड्डो मल रआ लगिया। आ बारी ख़ेस्स तीखलन बीसर दरा लस्सा कालर, लस्सा काना यानी कि बनी भूती ननर की हूँ आद किचरी कुर्तओ बाचरआ गे ख़ेंदा चिआ लगे, यानी कि कपड़ा पहनने ओढ़ने के लिए वो बाचरना, यानी बाचरआ गे, यानी कि ढकाने के लिए वो सारा चीज खरीद देती थी। हाँ, एकस्तेकिम साल गुजैर मना लगिया। हाँ, मूंद बहिन मना लगियर, होरमर ती कोहा गही बेंजा मंजका पंचे चानकेम मंजा केरा, अन्नु हूँ ख़द्द ख़र्रर मल मना लगियर, यानी कि मूंद, यानी कि कोहा दई गही मूंद यानी तीसरा बहिन मनना चाहिए। मूंद यानी पहिला मनी और मूंद यानी तीसरा मनी। हाँ, मूंद बहिन मना लगियर, यानी तीन ठो बहिन मना लगियर। होरमर ती कोहा गही बेंजा मंजका रहचा, पंचे चानकेम मंजा केरा, अन्नु हूँ ख़द्द ख़र्रर मल मना लगियर, यानी कि कोहा दई गही बेंजरका 5 साल मंजा केरा, अन्नु हूँ ख़द्द ख़र्रर मल मना लगियर। ख़ने अदिन नैनी गुतनीर आर सैस ससुर होरमर अकय मलदव नना लगियर, यानी कि 5 साल मंजा केरा और ख़द्द ख़र्रर मल मंजर। ख़ने होरमा सैस ससुर नैनी गुतनी जे हूँ आलर रहचर एड़पा तर आर अकय मलदव नना लगियर। हाँ, अदी गही आलसिन आना लगियर, यानी कि अदी गही आलसिन आना लगियर, यानी बआ लगियर का इदिन अम्बा चिआ अन्नु हूँ आस मला अम्बा लगियस, यानी कि आलर बआ लगियर एड़पा तर का इदिन अम्बा चिआ मुन्दा अन्नु हूँ आस मल अम्बा लगियस। हाँ, आना बआ लगियस, धर्मेस गही चिअना रई होले आस चिओस दिम, मला होले मल चिओस। अकय उल्ला ख़ोख़ा अदी गुसन ओन्टे धर्मे मइय्याँ ख़द्द चिच्चा। अदी गही ख़ोख़ा अदी गुसन और हूँ ख़द्दर मंजर। अदी ती सन्नी गही सुखने नामे रहचा। अदी गही एकासे नामे अन्नेम दुखी हूँ रहचा। अदिन अदी करने धर्मेस इवंदा दुखे चिच्चकस रहचस का जिनगी नू खिलपत ती पसट मना काला लगिया, यानी कि आर गे ख़द्द ख़र्रर मल मंजर ख़ने एड़पा ता नैनी गुतनीर, सैस ससुरर होरमर केबरआ लगियर मुन्दा और बआ हूँ लगियर का नीन नन्ना मुक्का नन्ना, यानी दूसर मुक्का बेंजरआ मुन्दा आस बआ लगियस एन्देर एड़पा ता आलारिन का धर्मेस गे चिआ तुक्को तो आस चिओस। मुन्दा ढेर उल्ला मंजका ख़ोख़ा मानी कत्था का ईर गे ख़द्द ख़र्रर मन्नर कानर। तो यानी कि अदी गुसन और हूँ ख़द्दर मंजर, यानी कि ख़द्दर मंजर तो हनी सन्नी जे रहचा अदी गही नामे सुखनी, यानी सुखे। मुन्दा अदी गही जस्ट उल्टा मंजा का नामे गा सुखनी रहचा। मुन्दा अदी गही जिनगी नू हुरमी बारी दुखे रआ लगिया। धर्मेस इवंदा दुखे चिच्चका रहचस का जिनगी नू खिलपत ती पसट मना काला लगिया, यानी कि इवंदा दुखे रहचा अदी गही जिनगी नू। का दुखेन सहनुम सहनुम एन्देर पसट मना काला लगिया, यानी दम परेशान मना काला लगिया, हाँ। सन्नी तिम घड़ी घड़ीम रोगे दुखे ती खेअना लेखा मना काला लगिया, यानी कि सन्नी तिकिम अदिगे इवंदा रोगे दुखे चिच्चका रहचस का एन्देर आद खेअना लेखा मनी काली, नेका गेम दुखे बग्गे मनी, खिलपत बग्गे मनी, तो कभी कभी आलर गही जिनगी नू कभी कभी तंगआ जियन हूँ चिअना मनी, टिड़ना मनी, तो इदी गने हूँ एन्ने मना लगिया का दुखे खिलपती बग्गे मना काला लगिया। का जिया हूँ चइल कालो अन्ने बेसे अदिगे मना काला लगिया, हाँ। अन्ती दुखनी पेल्लो मनी काली अदिन कुटुमर अंड़सनर ख़ने तंग्यो कत्था चिई, यानी कि दुख यानी कि सुखनी नामे रहचा मुन्दा अदी गही जिनगी नू दुखे ई बग्गे रई का अदिन सुखे ती आलर दुखनी नामे, सुखनी नामे गा रहचा मुन्दा अदी गही दुखेन एरर की पद्दन ता आलर एन्देर दुखनी बआ लगियर। तो दुखनी पेल्लो मना लगी, यानी कि आ जवान सेयान मना लगी और अदिगे कुटुमर अंड़सनर ख़ने तंग्यो कत्था चिई, कुटुमर यानी कि अदिगे बेंजा गही कत्था गुट्ठी मनी काली और अदी ख़ने तंग्यो जे रई आद कत्था चिई, यानी कि बेंजा गे आद सपड़ारी काली, हाँ। तनी तन, मतलब, अन्ती अंड़सरयर ख़ने तंग्यो कत्था चिई, दुखनी तनी तनी टूड़ा बचआ अख़आ लगिया, यानी दुखनी जे रहचा आद जोक जोक तनी तनी टूड़ा बचआ अख़आ लगिया। दरा सन्नी लूर कुड़िया नू बचआ काला लगिया, सन्नी लूर कुड़िया यानी मध्य विद्यालय नू आद बचआ काला लगिया, हाँ। अदी गही तंग्योन आलर बाचर, अम्बय चिअय दुखनी तंग्यो जौन ख़द्दिस कोहा मनोस, यानी कि जौन ख़द्दिस जे रअदस आद दुखनी गे कोहा मनोस, आंगे ना नीन अम्बय चिअय एन्ने बार की पद्दन ता आलर बआ लगियर, हाँ। दुखनीन तंग्यो घोखचा, ननोर ओनोर होले गा कोड़े मनो, जौन ख़द्दिस गा कोहा लूर कुड़िया नू टूड़ा बचआ लगदस, यानी कि तंग्यो जे रहचा दुखनी गही तंग्यो आद बआ लगिया जौन ख़द्दिस गा कोहा मनोस मुन्दा आर ननोर ओनोर होले दौ लेकन मनो और जौन ख़द्दिस जे रअदस आस कोहा लूर कुड़िया नू बचदस, हाँ, तो आस गे तो इकलाम नुकरी चकरी गा लग्गो दिम। आस गेम कत्था खली दुखनी गुसन धर्मेस चाड़ेम ख़द्द चिच्चस, यानी दुखनी गुसन ख़द्द ख़र्रर हूँ चाड़ेम मन्नर बेंजा मंजका ख़ोख़ा, हाँ। दुखनी गुसन ख़द्द ख़र्ररिन हूँ धर्मे चाड़ेम चिई, हाँ। अदी गही ख़ोख़ा दुखनी तंग्है आलस इदा तो ललुस गही नुकरी चकरी मनी काली ख़ने गा दुखनीन हूँ होअर तंग्है संगेम कादस, यानी कि दुखनी गही आलस गही नामे एन्देर ललु मंजा केरा इसन, हाँ, तो ललुस गही नुकरी बहरी लग्गी काली, हाँ, ख़नेम दुखनीन हूँ होअर की आस गही आलस जे रअदस आस बहरी चइल कादस होअर की, हाँ। जोक उल्ला गा दुखनीन ससरैर तर बआ लगियर का ख़ई ख़द्द गही लूर मल्ला, कोड़े एंगदस कोड़ेम रअदस। अन्ने गा दुनिया गही दस्तूर तली का तंगदस एकअम दोस ननोस अन्नु हूँ आसिन दोस मल चिओर। कुक्कोस गही दोस मल बओर, यानी कि बेंजा मंजा नुकरी चकरी ललुसिन लग्गी मुन्दा पद्दा खेप्पो नू जोक दव मलदव कत्था मेंदरआ लगिया तो हुरमी दुखे, हुरमी बेसे दव मलदव कत्थन दुखनी नू बआ लगियर और तंगआ आलसिन मल बआ लगियर, हाँ। और ई दुनिया ता दस्तूर तली का कुक्कोस इन्दिम दोस ननोस अन्नु हूँ कुकोयनुम दोस चिओर अन्नेम इदी गने हूँ मना लगिया, हाँ। अन्नेम दुखनिन ससरइर सैस ससुर अरा अदी गही तंग एरखो बगर हूँ कोड़े मल नना लगियर, यानी कि अन्नेम दुखनी गही सैस ससुरुर हूँ आरिन अदिन दव मल नना लगियर और आस गही, अदी गही जे एरखो बगर रहचर आर हूँ दव मल नना लगियर, हाँ। खत्ती दुखनीद हुरमी कत्थन सहाआ सहाआ रआ लगिया, यानी कि होरमर मलदव बआ लगियर मुन्दा अन्नु हूँ आद हुरमिन दुखेन सहाआ सहाआ रआ लगिया, हाँ। तंग एरखो गर हूँ लवआ पसआ लगियर, खने घड़िम घड़िम तंगियो गुसन काला लगिया, खने दुखनी बआ लगिया, यानी कि तंग एरखो बगर जे रहचर आर हुरमी बारी अदिन एन्देर किबनुम रआ लगियर, हाँ, पसआ हूँ लगियर, खनेम दुखनी जे रहचा आद घड़ी घड़िम, यानी बार बार आद नैहर चइल काला लगिया और दुखनीद बआ लगिया, यानी कि दुखनीद अक्कु एन्देर बई अदिन नाम अख़ोत, हाँ। होरमारिन आयो एरा एरा बीस की, एंगन आयो बेगर एरम बीस की, होरमर गही ससुरैर दुलारो बलारो, एंग्है ससुरैर कोरंजो खड़खा। होरमर गही ससुरैर कालके बरके यो, एंग्है ससुरैर अमके कलारे। यानी कि ईद कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता ख़द्दी डंडी हिके, ईद मानी कत्था हिके का कुकोय तंग्है जिया उल्ता दुखेन एन्देर डंडी गही रूपे नू पाड़की रई और आद बई हूँ। ईद मानी कत्था हिके। इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ई डंडी नाम पाड़दत, हाँ। अगर निमन ई डंडी गही रागे अख़ना रई तो एंगन कमेंट जरूर ननर की बाकी, ताकि एन निमन ई डंडी गही मने और ई डंडी गही रागे दव लेकन तेंगोन, हाँ। तो एन घोखदन का निमा गे ई वीडियो दव लग्गिया, इन्ना गे नाम इवंदम बचओत और इन्ना इदी ती आगे नाम नेला अख़ोत, हाँ। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे। घोखदन का निमा गे ख़ीरी दव लेकन बुझारआ लगी और ख़ीरी दव लेकन बुझारआ लगी तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे। दव माख़ा होरमारिन।